मरद बानू ये खा लेता घर में खाली सुता रह अरे रे निपुत्रा के लइका रे कहां कर लियो गाल मराव कर लियो का ओई बार से थे हम देख ले भाई तनी निमन से बोलिए गाल मराव कर लियो हम ना जा हमारे से साग को ना देख हां दिन भर खा लत रह घूमत रहत रह साग तोर बाप देखे जई हां देख भाई तो तोर इहे बात हमरा ठीक नहीं लगला हम हमर बाबू पर का जली रे हैं साग का देखेला जो जात नहीं हम साग देखेला हां त ई बापे लखा रंडीबाज हो गइल बा नतिया निपुत्रा कोरिया हैं भर रात हम रहतनी घर में ई नतिया के खाना लेकर रहतनी ई नतिया कौन हेकरा लगे चल जाता होकर लगे बापे लखा हो गइल बा ई नतिया का बेटा बाप रे दर्द से तो मरद कुछ बुझते नहीं आई नतिया के बेटा गइल साग देखेला कोनो गारंटी नहीं है हमरा जाए के पड़ी कहीं चल जाई कोनो लड़की सन के चक्कर में देखत तनी जो हमिया जातनी ना नतिया पर भरोसा ना रहला हमरा हैं हां ते घरी बाड़ा नु बाड़ी सन सो वही के बेटी पढ़ी गइल बाड़ी सन रोज रोज खेत में चल जात रही सन हम जिन धर रही है उहे जानी है ए सखी रो केना करी साग देखलर नहीं के बुला के ले कहनी हो हां चला त होई जन भोलवा के खेत बा ओई में बड़ जन चोरी के साग बा हां ओई में चल के फूट जा हम हगल मुतल नहीं खेनु ना ओमे हगल में नहीं चली ना चल चल सुनो त ना लोग की लेला बन चल चलो चली ना ए सखी आ केतना दूर बा ये खेतवा सागवा के हवे नु सखी देखलर लिए कहत लिख भोलवा खेत में बड़ा निमन साग उपजल बाटे तो चला त ना होते तो बा कहीं से दूध देखता औरी बा गोड़ दुखा गइल बाटे हां त चली तो ये सखी बड़ा सुंदर साग जमल बा ये भोलवा नतिया के सागवा हो आ कोबो नतिया ना कोल के मौज चलो लगन हम खेतवा में साग खोटे साचो में देखो ना बड़े कितना सुंदर साग जमल बा चले रे जम खोटल जा चली लगे हां एक के तीन से बैठी हां आ सागवा त खोट ल जाई सखी एने मुरइयो नु बोल बा मुरइयो खड़ा है मने केहू के जाने के ना चाहिए उठाई लगन अपन अपन झोरा ठीक बा ए दोन तंका हां क्यों देखे ना दादा होकर तो डिलीवरी बा वही बेल से वही दिन से तो हतिया का ए सखी चले ना तंगा साग खोटे वो तो छीन रही है जाने तो कौन सा को के ना जाले तो छीन रही है सुना सना तोरा के भेटलो हमरा के होवे सौतीना नु बोला के लिए आई का करे में सखी हमर मरद बाटे नी ए सखी खोट लेलु सरे अरे दोन खोटा से ना तो भोलवा होई नु तो झोटा उखाड़ ली हम जानत नहीं ओकरा बारे में हां ये सखी बड़ा खेलल हिय साचो में दोन खोट ले के ना तो आई नु तो झोटा नोच ली ए सखी तोनी के जान तो नहीं कुसन मर्दा बोरी खाला साग तो बन ओकर जागला भाग ओकरा मर्दा के जागला भाग तो हमारे मर्दा के जागला पाद का जिया ई तो पूरा साग खोट लेली से रे निकलबू से भोसड़ी के अपन दादी के बुलाई रे हमरा से ना मनी से हम अपन दादी के बुलाम तबे ही मनी समझातनी ए सखी चुपचाप खोटी लगन उपादना के नादी का बोली हित चुगिन तो लइका बा ओकरा बात में नानु पड़े के खोटी दोन दादी रे हौ भोसड़ी खेत ऐसे खोट दे साग खेत में दे साग खोटतै सो साग खोट तरी सन हां हाय दादा रे हाय कावना घर कैसे रे तो भाई रानी रे मांगजोरनी रे चुल झोकानी रुको सनावतनी अरे रे तो भाई के बेटी रानी चलती है रुको सन अरे नहीं हमारा हम रे सोगई के बेटी सन रे अरे हमर नाती आइर लग कहल के त कहना गइलु सन बड़ा साग खाला पनिया गइल बारू सन हई कावना घर के ये रे रे हई परमोदवा बौरी रे बड़ा पनियाइल भी आई हां खा बड़ा लार चिलता तोर भातार के खेत तोर भातार लगइले बा अरे हमर भातार खून पैसा ना चिवा के मुरई रोपले बा हई सौतिनिया के बेटी आइल बे हमरा खेत में साग खोटतिया मेजा लगा के खोटतिया हां रंडो लगन आज तोनी के पानी झाड़ देम हम हई कोन रे आही दल चंदनवा बोरियो हां इहो पनिया गइल बिया ना बिया भइल बा नु
तो लार चुहता अरे लइका उइका बा का रे कावना से पूछ के रे अरे राड़ी हमारे खेत में रे जाय दीदी दिया जी का कर हर मर्द के बड़ा लार चुतल कहत जाके तहां साग खोट के लेके आओ ओइसे नहीं है सुन दीदिया जी कहत तारा दीदिया जी के माथ बानू आज तोहरो पानी झार के रहेम अरे हे हई कावना घर की रे अरे बाबरी सत भतारे ही अरे सात को भतार कैली तब ना मन भरल चल पानी आइल हमरा खेत में साग खाया मुरई खाया आज तोरो पानी झार के रहेम जल्दी ए दीदी जी रउवा का हमर पानी झारम हमर अपने साथ को भतार बड़ो सन ओकनिए से तो झरवावे नहीं रे सौतिनिया के बेटी तोर सात को भातार पानी झारल सन एगो हमरो भातार से पानी झरवइए तब आके हमरा खेत में ढुकिए ठीक बा होई ना त कहै छी तरीके अभी हमरा आ गइला के बादल के साग खोटतिया रे सौतिनिया त कौना घर कहि रे ए सौतीन हमरा से बोलबो मत कर 20 से बोलाएम 30 से तोरी खेत में 100 से सुता के 20 से डालिए दे है कथी रे सौतिनिया मुरई होई देख भतार के खेत में आइल बारू का जे लखा उठ के बोलत रू अब भतार के खेत ना हो तो का करी सन खाए के मन कइले रहे भतार के ओइनी सन खोटे खाए के मन कइले रहे त मुंहवा छुआ जाई पूछे में आ ना पूछ सकत रहलू राड़ो आज तनी की एगो विध ना छोड़म एगो मांग में के झट्टा ना छोड़म हां रे सखी हई बड़ा सौतीन ने चढ़ भर के बोलतिया झुक मिल के मारो सना रे आवा लगन सौतीन अपना भतार से बियाह करवा दे हम अरे सोभई के बेटी सन जब इतना पानी चुआ तुनी के तीनों गोड़ी सन के या चारों गोड़ी सन के तो अपना भतार से कह के अपना कोला में तोरई रोपवा लेती सन हई मुरई रोपवा ली थई भांटा रोपवा ली काला दूसरा के खेत में छिछी आइल फिर तारे सन बाप रे बाप हई त जवान बड़ी सन हई बुढ़िया के कितना लार चुआता जे चल लीबे खेत में छिछी आइल ए बॉबी बूढ़ आदमी के लार ना चुएला आइल बनी मुठी साग खोलले मनी का हो गइल ए दीदिया जी का करी सन हमनी के मरद के लूर रही तो अपने कोलवा में ना रोपती सन नइखे लूर तबे न अपने के कोलवा में आइल बानी सन साग खोटे त हमरा मर्दा से बियाह कर लियो सन हमर मर्दा रोपेला नु खइयसन मुरई खइयसन भांटा खइयसन रोज मोट मोट के मुरई ले जा भागल लगना त एड़ी से मार के पेड़िए चटका देम तो अरे दादी हई बड़ा गरिया उतर लखी बुढ़िया हई बुढ़िया हां ई गरिया उतर लखी चली सखी हई बुढ़िया के कहतरी एकरा बाद से खेत में लौ गइल लगनु तो पदना का बेटा बड़ा झूठ बोलता हो हां हमरा नतिया कर देतिया रे झोटना न चले हां पदनु के बेटा लगम तहनी के उहे कामे बा कोनो औतिया खेत में से साग खोट लेतिया कोनो मुरई खोट लेतिया अपना बाप के अपना दाई के गाड़ में घुस रहत लगम भोसड़ी से कम करे नहीं हां मान लियो सर तू हई खेत में रहत त कोनो घुसित हौ नतिया एगो हमार बेटा बा उपाधना के बेटा के वही बड़ा कहनी चारना के कहनी जे जाके खेत में रहिए लेकिन ना खेत में नहीं खे आइयो ओकर लइका बानी पुतरा त का ने ई पादना के बेटा खेत में नहीं खरा जे कोनो आके घुस जाती है दादी घर हमरा भूख लागल में कस के खेत में हम रहे आपसे घर रे कि हमरा देह में आगी जरता खून खून मारता हई नतिया खेत में रहता त बताओ जियान होई हैं ए सखी वो अपने के गोरियले न बिया अपने फेन आके सागा मुरई तुरल जाई ठीक बा हां हां चली लगन